जीवन में समस्तंकर थाए कहार समय कहार संपर्क कहार धन आउ कहार शांतिर अभाव ताहा भितरे जी खाप खुआई पारिला से ही जीति जाए। आपण मानक समस्त को मो तरफ नमस्कार। आशा करछि आपण माने समस्त भलरे थिबे मु भी भलरे अछि। चलंतु वीडियो स्टार्ट करबा किंतु वीडियो स्टार्ट करबा पूर्वरु सेही गोटे कथा आपण मानक भितर केही जदि आज मो चैनल नुआ थांती ताले प्लीज प्रथम मो चैनल को सब्सक्राइब कर दियंतु पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करंतु जहा फल मो नुआ नुआ वीडियो नोटिफिकेशन आपण मानक पाखरे खूब शीघ्र पहुंची जिवो आ आपण माने मते टिके सपोर्ट कर परिबा आगु को जीवा पई। हो चलंतु वीडियो स्टार्ट करबा। आज हमर वीडियो रे रहिबो जोटा कि आपण माने देखुथिबे शीत तो पड़ी गलानी। शीत पड़िबा सहित हमर तो ठंडा काश जोटा कि सर्दी ए सब कॉमन आरंभ हो जाए। ताले चलंतु जानिबा कोन एमती घरोई उपचार अछि जोटा को कि आमे अप्लाई कले हमर ठंडा काश सर्दी रु पूरा दूरे रहिबा आ जदि भी हेइथिबो छाडी दिबो। ताले चलंतु वीडियो आरंभ करिबा। सेथि पई हमकु दरकार तुलसी पत्र। आपण माने जदि कला तुलसी पाइबे ताले से आहुरी बहुत सुंदर काम दबो। एमती करी आपण माने मोटा गोटे दिन रे पाई बनेबी सेति पई मोटे के अधिका नेबी आपण माने आपण को हिसाब रे नेबे। ताहले चलंतु एबे जिबा मोर तोळिबा सरी गलानी। एबे आमे एको टिके भल्लो भाबरे धोई नबा। एबे आमे भल्लो भाबरे पत्रटी को पानी रु बाहर कर नबा कर नै अन्य गोटे पात्र रे ताकू रखिबा। एबे आमे छोट अदा खंडटी को भी भल्लो भाबरे धोई नबा। एबे आमे अदा को धोई एमती छोट छोट पीस आकार रे काटी नबा जोटा कि चोपा छड़े। तापर एबे आमे तुलसी पत्र आउ अदा को भल्लो भाबरे छेची नबा। आपण माने चाहिले ग्राइंडर जग रे देई ग्राइंड कर परिबे नचेत आपण माने एमती छेची परिबे नले आपण माने जदी सुविधा सील रे भी बाटी परिबे। एमती करी भल्लो भाबरे आपण माने अदा आउ हमर तुलसी पत्र को भल्लो भाबरे छेची नेबे। एबे हमर पत्रटी भल्लो भाबरे छेची बा सरी गलानी। एबे आमे गोटे पात्र नबा स्टेनर नबा नहीं आपणकर ये तुलसी पत्रटी को सेथिरे दबा देई तार जूस टी को बाहर करनबा। अदा और हमर तुलसी पत्र भलो भाबरे तार जूस टी को बाहर करनबा। एबे हमें सेथिरे गोटे चामच महू दबा देई ताको भलो भाबरे मिसई नबा। आशा करछि आपण मानको वीडियोटी भल लागिथिबो। आपण माने निहाती घरे एको बनेबे आ पिला मानको हो किबा आपनकर वयस्क लोक मानको देबे। आपण माने देखुथिबे तो आम अपेक्षा बेसी पिला माने आ वयस्क लोक माने ठंडा रे आक्रांत होती जोटा कि शीत दिन आरंभ हो गला माने सेमानकर एटा नॉर्मली काश होबा तंटी बथा होबा ठंडा धरिबा एटा नॉर्मली हो जाए। ताले मु रहउछि पुणी देखा नेक्स्ट वीडियो रे किंतु आपण माने प्लीज लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करिया पे भूलिबे। मु ताले रहउछि।